है क्या? क्या है मर्द के पास? आप बताओ ना, आप। कुछ नहीं है, ईगो है बस, और कुछ नहीं है मर्द के पास। अच्छा, मर्द पास सिर्फ ईगो हे और का हे? लौड़ा के नाम सुने हच? हाँ, वही हे मर्द मन पास। और वो भी नहीं, ब्रांडेड ब्रांडेड पाबे, बोले जाए तो छोटे बड़े, 6 इंच, 7 इंच, अपन करिया गोरिया सांवला, कहाँ चितकबरा। अरे, अउ कई झन के त मतलब अजगर कस मोठ, अउ कई झन के जोंक कस ओरमे रहिथे, अउ ऐसे आदमी हे जिखर मन के एक पार के अंडा बड़े। हव न गा, वही मर्द मन के सामने मुजरा कराए, वही मर्द मन के बुराई करत हे। वाह रे टूरी सपना चौधरी। मुंह में लेने पे कैसा टेस्ट होता है? मुंह में लेने पे आइसक्रीम निकलता है और नमकीन होता है। मुंह में लेने से नमकीन लगथे। या लौड़ा कौन सा ब्रांड के आइसक्रीम खास तैं रे? लौड़ा चोचो के बात करत हे यार, सीधा बोलना जहाँ चोचो कहिके। अबे साले। अरे बैझड़, वो मतलब नमकीन आइसक्रीम नो हे वो, वो कैसे होथे मैं बतात हूँ सुन। चोचो सर्दी धर लेथे लौड़ा, त रेमट बोहाय लगथे। प्यार करना जरूरी नहीं होता, प्यार में करवाना भी जरूरी होता है। हाँ जी, जरूरी होता है। हाँ, मान गेंव जरूरी होथे, लेकिन वो तोर ओला तो वो दूधू के नाली दिखत हे। माफ करबे, देख डरेंव, लेकिन मस्त हे, फूले फूले एकदम। साले तू। तोर फूले फूले दूधू ला मसक देहूँ वो। हाँ, त का कहत रहे तैं, वो प्यार करना जरूरी नहीं रहे, प्यार में करवाना जरूरी होथे। त मोर कहना ए, का करवाना जरूरी होथे? आप मन के ऑप्शन ए से सवाल हे आधार कार्ड के फोटोकॉपी, आप मन के ऑप्शन बी हे बीमा, बैगन। अउ आप मन के लास्ट ऑप्शन सी चोदिक चोदा। हव ना का, पता नहीं कहाँ ले आ जाथे, एक थपरा दूहूँ, चार घा मुतबे तोर माँ का चोदा, मियाँ खलीफा के छोटे बहिनी।